साले, 8 बज गे, अभी सो नइ उठे। आधी पीछे परे रहिथे। काम धंधा में जाए कर ना रे, कमाना नइ हे त निकल जा मोर घर से। ए साले निपोरहा, काबर जाते रहन मरे बर? अरे यार, मैं नाली में मरहूँ, मोर अतना बुरा दिन आ गे काम के कारण, वो भी अतना घटिया नाली में। मैं नाली में नइ मरहूँ। साले सीआईडी मन आही, कुछ तो गड़बड़ हे, गड़बड़ हे करके अइसे छोड़ के चले जाही, यही पास परे रह जाहूँ, मैं कोई दूसरा जगह मरहूँ। अरे यार, टोक्यो ओलंपिक 2020 में तो मोला बनिहार के मेडल मिले रहिस, वो भी गोल्ड। अउ जेकर कारण मोला मोदी जी कॉल भी करे रहिस हे बधाई दे बर। अरे हाँ, मेन चीज तो भूल ही गया हूँ, मैं एक बनिहार के इंटरव्यू भी दे रहे हूँ। साले आज ले मोर फोन नइ लगे। चल मैं ही लगा लेत हूँ, वैसे भी मोर जियो हरे, मरे के बाद काकर काम आही। धत पगली, तोर घर के बिल्डिंग इतना ऊंचा हे कि ओम चढ़ चढ़ के मोर हाड़ा गोड़ा लेसा गे हे। अउ मोर छाती, छाती ल तो शेविंग कराए के जरूरत नइ पड़े, इतना छिला गे हे। हाँ, थोड़ा सा रख तो, ददा के फोन आत हे वइसे लगत हे, बाद में लगाथों तोला फोन, ठीक हे? हेलो, बुधारू भैया। हेलो। हाँ, मैं कुछ दिन पहिली बनिहार के इंटरव्यू दे बर आए रहेंव ना। हाँ, वही बोलत हूँ। कोन बनिहार? अरे, ते मोला नइ जानस? कौन भौंक रहा है ये? कैसे खालिस्तान आदमी हस यार। अरे, फोने काट दिस। अरे, नंबर गलत हो गे रिहिस लगत। अरे यार, बुधारू भैया के नंबर का हरे? चितकबरा चितकबरा बस याद हे। हेलो। हेलो। जय राम बुधारू भैया। अरे, तोर चक्कर में एक झन बनमिलवा ल फोन लगा डरे रहेंव। अबे, मैं उही बनमिलवा आवत हूँ। हैं? ए दादा, फेर उही लग गे लगत। हेलो। हेलो। बुधारू भैया। अरे यार, यहाँ कोई बुधारू नहीं है, मैं टॉमी बोलत हूँ। अरे टॉमी बेटा, मजाक नहीं, मालिक ला फोन दे, मालिक ला। अरे यार, रॉन्ग नंबर। रॉन्ग नंबर हे त फोन कार उठाथस रे? तो घंटी बजही त फोन नइ उठाहूँ? त घंटी बजही त फोन ला तो उठाबे का, अउ दूसरा चीज ला थोड़ी उठाबे। अरे भाई, तोला तकलीफ का हे? अरे का बताऊँ कुत्ता भाई, ए टॉमी भाई। हाँ। मोर ददा मोला घर ले निकाल दिस, काम नइ करस, खाथस बोथस कहिके। हाँ। अउ मोला बवासीर तको हो गे। वो का होथे? तोला सही में नइ पता बवासीर काला बोलथे? नहीं पता यार। अरे पता होही पगला, कैसे नइ पता होही? सही में नइ पता? अरे पता होही यार, ऐसे मत बोल। जब नहीं पता बोला, समझ नहीं आत तोला। महूँ ल नइ पता। म्यूजिक। अरे यार, ते फोन रख यार। अरे यार, कोई आदमी तोला फोन लगाए त ओखर से ढंग से बात नइ कर सकस? मैं अनजान आदमी से बात नइ करंव। तोर पत्नी भी शादी से पहिली अनजान रहिस ना? ते मोर बीवी में काबर जाथस? अरे त तोर लइका मन तक पहुँचे में टाइम लगही ना थोड़ा। अरे यार, अब मोर लइका में काबर जाथस? अउ कहाँ पहुँचना हे, ते बता। मोला का पता ते कहाँ जाबे? त नइ बता सकत त बोलत काबर हस? अरे यार, ये कैसे पगला आदमी यार। हट। फिर फोन काट दिस। का बताऊं रे, साले दुनिया में ऐसे खालिस्तान खालिस्तान आदमी भरे पड़े हे, त मैं काबर नइ जीऊँ? गजब बेइज्जती। महूँ जीऊँ, जबकि मैं तो वैसे भी वर्ल्ड फेमस बनिहार हरों, मोला गोल्ड मेडल भी मिले हे अउ मोदी जी से बात भी करे हूँ। बुधारू भैया के नंबर एक बार अउ खोज के देखता हूँ, ट्राई करके, लग जाए ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे फिर से काकर फोन आथे? हेलो। हेलो। अरे यार बुधारू भैया, तोर चक्कर में एक झन ढोढ़िया ल फोन लग गे रहिस हे। साले पिटपिटी नहीं तो, मैं उही ढोढ़िया बोलत हूँ। ते कहाँ हस? रुक, वहीं आत हूँ, रुक, रुक। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस? तो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब और वीडियो लाइक और वीडियो ला शेयर जरूर करहू। और वीडियो कौन सा हिस्सा अच्छा लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।